आबद लाशारी साहब जिनके प्राइड ऑफ परफॉर्मेंस मिली चुको है सदर पाकिस्तान की तरफा बेहतरीन कम करन था पाण जेको आहे त माज़ूरी में मुब्तला आहिनि पर पोइ बि ॿियनि लाइ हिकिड़ो रोशन रस्तो हिकिड़ो रोशन मुस्तक़बिल उन्हनि खे ॾेखारनि था। रिहेबिलिटेशन सेंटर्स खोलिया आहिनि, गुलिस्तान जौहर में आहे, गुलशन हदीद में ऐं सिंध जे ॿियनि इलाइक़नि में बि आहे। बिल्कुलु ईअं ई आहे। नाज़रीन असांखे ॿुधाए रहिया आहिनि आबिद हुसैन लाशारी साहिबु कराची में जौहर, गुलशन हदीद ऐं खोड़ सारे इलाइक़नि में वधीक दीगर बि सेंटर्स उन्हनि जा खुलनि पिया, यानी हे पंहिंजो नेटवर्क सॼी सिंध में वसी कनि था पिया। ऐं असांखे उमेदु आहे न सिर्फ़ु सिंध बल्कि पूरो पाकिस्तान हिन जे इन इदारे सां मुस्तफ़ीद थींदो, वाबस्ता थींदो। त आबिद लाशारी साहिबु असां ॼाणणु चाहींदासीं अहिड़ी कहिड़ी मोटिवेशन हुई सर जेका तव्हांखे हिन तरफ़ वठी आई, यानी कि तव्हां पंहिंजे पाण खे त बहितर कयो ऐं जंहिं तरीक़े सां तव्हां ॿिनि आङुरियुनि ते 10 उंगलियुनि जो जहिड़ो कमु करे ॾेखारियो, वाक़ई में इहा ॻाल्हि नज़र बि अची रही आहे। त इहा कहिड़ी मोटिवेशन हुई? तव्हां चयो त हाणे मूंखे मुआशरे जे लाइ, समाज जे लाइ कुझु करिणो आहे। जी जी हाँ सर, इहो तव्हां ख़बर आहे, ॾिसो ॿिनि आङुरियुनि जो जॾहिं मिसाल थियो, मां पाण मुतासिर थियुसि त मूंखां कमु कीअं पियो वरितो पियो वञे। मां इन जो जेको पिया सबबु उहो बहाली हो, इहो रिहेबिलिटेशन, सॼी उन में कॉन्सेप्ट मूंखे सम्झ अची वियो त अॼु असां वटि सॼे पूरे पाकिस्तान में हिकिड़ो वॾो फुक़दान आहे, ज़हनी माज़ूरी ते कमु कोन थो थिए। तमामु थोरा इदारा हुया। 2000 मां असांखे 17-18 जी ॻाल्हि पियो करियां त असांजे कराची खां सवाइ पूरी सिंध में असां वटि का सहूलियत न हूंदी हुई। तो मां चयो यार इन्हनि ॿारनि लाइ केरु कमु कंदो? मां जिस्मानी माज़ूर लाइ कमु कंदोसि, छो मां पाण जिस्मानी माज़ूर आहियां। घणो असां उन ते कमु कंदासीं, माज़ूर कोटा ते इम्प्लीमेंटेशन ॿियो टियों। पर हिननि ॿार जेके लेफ्ट बिहाइंड हुया, असांजे मिलेनियम डेवलपमेंट गोल्स हुया, उन्हनि में बि ही लेफ्ट बिहाइंड हुया, SDGs में बि लेफ्ट बिहाइंड हुआ, UN जो जेके बि चार्टर आहिनि उन में शामिल हुया, पर हिते इम्प्लीमेंटेशन कोन हुई। मां इंटरनेशनल लेवल ते पाकिस्तान खे जी नुमाइंदगी कंदो आहियां UN में ऐं मुख़्तलिफ़ इंटरनेशनल फोरमनि में। उते जॾहिं असां ॾिसंदासीं त ज़हनी माज़ूर माण्हू खोड़ सारो कमु करे सघनि था, पर असांजे पाकिस्तान में उनखे चरियो, दीवानो, साईं माण्हू, अल्लाह माण्हू चई साइन कयो वञे, या त जेके बि बज़ारूं आहिनि उते बि उन्हनि खे ॿधियो वञे, बाबा उते पीर जे करे थ्रू सही थी वेंदा। पर इहे डाउन सिंड्रोम ॿार, ऑटिज़म जा ॿार, ADHD जा ॿार, इन्हनि खे रिहेबिलिटेशन सर्विसेज लाइक फिजियोथेरापी, साइकोथेरापी, स्पीच थेरापी, ऑक्यूपेशनल थेरापी तमामु घणी ज़रूरत हुई। उहे थेरापियूं कराची में हुयूं। असांजो सिंध जे ॿिनि इलाइक़नि में रहंदड़ माण्हू अगरि कंदकोट मां निकिरे, मोरो मां अचे, जलालाबाद मां अचे, कशमोर मां अचे, नवाबशाह मां अचे, कलाकनि जा कलाक असांखे बस में लॻंदा आहिनि ऐं उते असां हिकिड़े कलाक जी या 20 मिंट जी थेरापी करे वापसि की वञूं। उहो माण्हू महीने में हिकु दफ़ा ईंदा हुआ, के 3 महीने में हिकु दफ़ा थेरापी करे ईंदा हुया। पर ज़रूरत उन उमिरि जी आहे, ही रोज़ाना थेरापी खपे, 20 मिंट बि रोज़ खपनि, हफ़्ते जो पूरो हफ़्तो खपे, पोइ इम्पैक्ट ईंदो। इहा थेरापी ॾाढी महांगी हुई ऐं प्राइवेट ॾाढो पैसो वठंदा हुया। सिंध हुकूमत खे शाबाश हुजे जंहिं इन ते ध्यानु ॾिनो ऐं थेरापियूं असांखे फंडिंग करे इहे सभु असां फ्री ॾिनियूं। समय माना पर मां चवंदो हज़ारे ॿार मुंहिंजे सेंटर सां गॾु ॿिया बि सेंटर आहिनि जेके सिंध में, सभई गॾिजी असां कमु करियूं पिया। पूरी सिंध माना हज़ारे ॿारनि खे इहे थेरापियूं फ्री करायूं। न त हिकिड़ी थेरापी 5000 रुपया पर सेशन आहे। हिकिड़े ॿार खे 4 थेरापियूं रोज़ खपनि, 20,000 रुपया हर माण्हू अफोर्ड नथो करे सघे। हुकूमत सां गॾिजी तव्हां रिहेबिलिटेशन सेंटर्स शुरू कया आहिनि। आबिद लाशारी साहब, मां इहो पुछणु चाहियां पई, छा पिया सम्झो त फिजियोथेरेपिस्ट ऐं साइकोथेरेपिस्ट जी हिन वक़्तु सिंध जे ॿियनि इलाइक़नि में केतिरी ज़रूरत आहे कराची खां अलावा? तमामु घणी ज़रूरत आहे। असां वटि साइकोथेरापिस्ट त वरी बि मिली थी वञे, छो सिंध यूनिवर्सिटी डिग्री कराए थी, मगर असांखे स्पीच थेरापी पूरी सिंध में नथी मिले। असांखे ऑक्यूपेशनल थेरापिस्ट छोकिरी नथी मिले। असां पंजाब मां हायर कए वेठा आहियूं। कराची जो माण्हू छोकिरो या छोकिरी पढ़िया लिखिया आहिनि, हिते 2 यूनिवर्सिटियूं कराची में सिंध में कराइनि थियूं। हिकिड़ी असांजी आहे ज़ियाउद्दीन हॉस्पिटल, कराची यूनिवर्सिटी। हिते जा माण्हू कराची जा रहाकू इहे डिग्री कनि था। ही वॾो प्रोफेशन आहे।
पर असांखे जीअं परे जा ज़िला आहियूं, कराची सां परे आहे, असांजा छोकिरा छोकिरियूं उन पासे प्रोफेशन में अचनि नथियूं, त उन करे वॾो फुक़दान आहे। असांखे वॾो चैलेंज हूंदो आहे HR खे रिटेंशन करणु। असां जी महांगियूं पगारूं ॾेई उन्हनि खे रिहाइशूं ॾेई रिटेन करे वेठा आहियूं, न त रिहेबिलिटेशन हलाइण ॾाढो ॾुखियो आहे, छो जो स्टाफ ई कोन थो मिले। सही पर असां गुज़ारिश कंदासीं सिंध हुकूमत खां त शेरपुर यूनिवर्सिटी असां वटि आहे, सखर में यूनिवर्सिटियूं आहिनि, शिकारपुर आहे, नवाबशाह में आहिनि, जामशोरो आहिनि। इन्हनि में जेकर इहा डिग्रियूं कराए वञनि साइकोथेरापी जी, ऑक्यूपेशन थेरापी, स्पीच थेरापी, खोड़ सारा असांजा ॿार जेके डॉक्टर नथा थी सघनि, इंजीनियर नथा थी सघनि, सभिनी खे गुज़ारिश कंदी। हीउ तमामु वॾो प्रोफेशन आहे ऐं हिन जो हींअर वॾो स्कोप आहे। ॿारला जेके थेरापी इन में थेरापिस्ट थी विया, इन्हनि खे नौकिरी जी वज़ीर लाइ मुराद अली शाह साहब हाणे रिसेंटली हैदराबाद में चयो, माण्हुनि खे ग़लति फ्रेम कयो त बाबा नौकिरी तव्हांखे पाण ॻोल्हींदी। उन जो सही इहो चयो त ऑक्यूपेशन थेरापी करियो, स्पीच थेरापी करियो, इन जी ॾाढी डिमांड आहे। इहा तव्हां कंदो रुॻो डॉक्टर इंजीनियर न खपनि, इहा कंदो तव्हांखे नौकिरी ॻोल्हींदी। हक़ीक़त असां जहिड़ा इदारा हिते 10-15 इदारा सिंध में आहिनि जेके ॻोल्हींदा वतन त असांखे कोई स्पीच थेरापिस्ट मिले, ऑक्यूपेशन थेरापिस्ट मिले, साइकोलॉजिस्ट सुठो मिले। तो असां चाहींदासीं त इहो वॾो स्कोप आहे। सॼी सिंध में फुक़दान आहे, चंद ज़िलनि में थेरापी सेंटर आहिनि। असांखे मिठी में न मिलंदो, तव्हांखे मीरपुर ख़ासि में न मिलंदो। हैदराबाद केॾो वॾो शहर आहे, 1-2 आहिनि, सखर में 1-2 आहिनि, असांजे लाड़काने में 1 या 2 सेंटर आहिनि।